तो जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, वीडियो शुरू करे से पहले मैं आप ला बता देता हूँ कि वीडियो में बहुत ज्यादा मेहनत लगे हे। आप मन दबा के लाइक मारो, लाइक मारे में कोई कंजूसी मत करो। और हाँ, कमेंट करके बताओ कि वीडियो आप ला कैसे लगे हे वीडियो देखे के बाद। और हमारे चैनल ला तुमन नया नया देखत हो तो सब्सक्राइब कर लो, ताकि जब भी वीडियो डालों आप ला मिल जाए सबसे पहले। हाँ, और बगल के ला दबा के रख दो। काला भी? बेल आइकन ला। हाँ, और ऑल वाला ऑप्शन ला तुमन मन ह ओके मार लो भैया हो। हाँ। तो वीडियो चालू करथन। Open the gate. हैं? अबे भोसड़ी के, दरवाजा खोले ल कहात हँव। काय काम हे बे तोला? अबे सूर्या भाई से मिलना हे। चला अंदर आ। 1 मिनट रुक, तलाशी लेना हे। हाथ ऊपर। काय बे? ये सब यहाँ नहीं चले। भाई, सूर्या भाई से कोई मिले बर आए हे। सूर्या भाई से तोला का काम हे? पारा में दू झन लौंडा हे, जो दारू पी के बकचोदी करथे। छोटे मोटे बात ला ना सूर्या भाई ला बताए के नोहे, मैं आ जाहूँ, चल निकल। अरे साले मन दारू कहाँ से लाथे? आज तक हमू ल नहीं मिले हे, पता करे ल पड़ही साले ला। विकेड सनी, क्या बोलता है जॉनी। सनी, चुरा लेगा रानी। कैसे बे, हमर पारा में आके दारू सिगरेट पीथो? भाई, भाई, ये तो ओकर पारा हरे का? ये पारा में रह के तुमन दारू सिगरेट पीथो? काय बे भोसड़ी के, अपन पारा हमर पारा लगा के रखे हस, पागल हस का? सूर्या के भाई ला ते पागल बोले भोसड़ी के, मारहूँ ना तो मूत डारबे एकर। भोसड़ी के। मारथस सूर्या के भाई ला, हैं? मारो भोसड़ी के ला। भोसड़ी के, सूर्या भाई के फोन आ गे, नहीं तो मार मार के तुम्हर मन के टट्टी निकाल दे रहतेंव। अरे यार, साले मन घला हमन ला अब्बड़ मारिस रे। मोरो कुला ला मारिस हे भाई, कुलच कुलच रोल उपक गे। Oh no! भाई मोर, अरे यार, मोर जेब से गिरे हे। जेब वेब से नहीं गिरे से ना, मैं वो पास ले देखत ले आत हूँ, यही पास पड़े रहिस गुटखा। अरे भाई यकीन कर यार, मोर जेब से गिरे हे, जेब से गिरे हे ना। अबे भोसड़ी के, तोर रिहिस हे, अब मोर नजर पड़ गे ना, तो मोर हो गे। जे चीज में मोर नजर पड़थे ना, वो चीज मोर हो जाथे। क्यों में नजर मार? अरे भोसड़ी। भोसड़ी के, ते मोला मारे, मोला बचाए बर मोर सूर्या भाई आही और मुंह मोर गुह में दिही। भोसड़ी के, देखथों तोला कोन बचाए बर आही तेला। भोसड़ी के, उठ। गलती काकर रहिस हे? एकरे गलती रहिस भाई, इही ह तोला अन सन गाली बकत रहिस। सूर्य से टकराए के इही अमेजॉन होथे। भाई, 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 अमेजॉन नहीं, अंजाम होथे। अंजाम होथे। अरे यार, वो लइका ल देख के तो मोला दया आ गे यार एकदम। कहाँ आगे भाई दया, दया? अबे भोसड़ी के, मैं वो लइका के बात करत हूँ, बेचारा करा हाथ नहीं है। भाई। Oh no! चल ओकर मदद करे जाए। जी भाई। अरे रुक छोटे, रुक, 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 रुक। अरे रुक छोटे, मैं धो देता हूँ। अरे रुक, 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 रुक। रोगहा नहीं के, ओकर बेचारा लइका के कुला ला कोका म डालत हस। का बात करत तुमन मन? मैं तो बेचारा के कुला ल धो देत रहे हूँ। वाह रे रोगहा, बेचारा लइका के कुला ला कोटा म डालत हे अउ धोवत हों करके कहाथे। अरे समझो, तुम्हर मदद करत हों मैं ओकर। समझो ना, मदद, समझो। काय रोगहा हे? ए काय? बढ़िया से कर, मोला अच्छा लागत हे। यहाँ पे नहीं मेरी जान, घर में तो आ, घर में आ तो सही। का कहे रे मोला रोगहा तेहा? घर में तो कोई नहीं है ना मोर राजा। ए बाबू सोना कहाथे, कोई नहीं है मोर जान, कोई नहीं है घर में। ते आ तो सही, अउ कोई भी होही ना ओला कुला में लात दे के खेदहूँ, समझ गे ना? अरे लागथे पट गे। यस! भाई, भाई, भाई। यस! चलो रे। वो साले मन बैठ के काय पढ़त हे यार? चल के देखना चाहिए काय पढ़त हे तेला। काय पढ़त हो बे एकदम गौर से? काय कांड छपे हे तेमे? काला देखत हस बे नीचे ऊपर? ये काय बे? नीचे कोती पूरा झूलत हे। कथस बे? ये हा भाई हॉटस्पॉट हे। अपन वाईफाई ला ऑन कर अउ चूस ले पूरा डेटा ला। काय बर ऐसे मजाक करत हस यार भाई? जब पता हे तोला कि ये नाड़ा हरे, तो पूछत काबर हस बे? अबे, ये का छपे हे रे? दिखा मोला। दिखा, दिखा, का छपे हे? महूँ तो देखन दे। दिखा। अरे हाँ, 12 गली के नजर डाले हे फिरोज हा। अक्खन मोहल्ला के फिरोज हा। 12 गली के में नजर डाले हे अउ ओला पकड़ने वाला ला मिलही एक पुड़ा विमल के गुटखा अउ हे दारू अउ मुंह मांगे चखना। वाह। वो तो मोर सामने बच्चा हे बे। 58 ठन मर्डर घलो करे हे। ते गलत सुने, मैं ओकर सामने बच्चा हूँ बोलत हूँ। तोला का होगे बे? अरे, वो सुन के मोर फट गे ना भाई। साले नहीं तो। सूर्या, तोला फिरोज भाई याद करे हे। अबे जाके बोल दे फिरोज ला, सूर्या काकरो बाप के नौकर नो हे। जब बुलाही तब चले आही। अबे त तोला एक पुड़ा पान बाक दिही। जाके फिरोज ला बोल कि सूर्या लालची में नहीं आने वाला, समझे ना? मतलब पिए बर भी दिही। मतलब बहुत चालाक हे, पौवा दे के खरीद लीस मोला। जाके बोल देबे, सूर्या जरूर आही। चल जा। जाके बोल फिरोज ला सूर्या हे। फिरोज अभी हागे बर गे हे, तब तक के वेट कर। वो तो सब तो ठीक हे, लेकिन गुटखा दूँ बोले रहिस हे, गुटखा ल दे दे, कम से कम खा खा के रुकत रहबो। चलो रे। अबे रुक, गुटखा लेके कहाँ जात हस? जाके बोल देबे फिरोज ला, गुटखा मिले के बाद सूर्या बिल्कुल नहीं रुके। फिरोज भाई दिही अब तोला भर भर के। Done. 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 भाई। गप, गप, गप। भोसड़ी के, रुको। पटका ला धर के हेलीकॉप्टर बरोबर गप, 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 गप करत हवे। फिरोज डॉन सूर्या से मिलने के लिए आया है, जाकर बोल उसको। Relax boys, relax boys. अबे, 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 रिलैक्स मतलब ऐसे, ऐसे। ए सूर्या, जप नाम। जप नाम, चला। ये का हे बे? ये फिरोज भाई का स्टाइल है। अबे सूर्या, तेरा जन्म कुंडली मेरे पास है। अच्छा, तो एक आध झन खोज दे रे भाई, एक झन नहीं पटत हे। सही मिल जाए यार, मोर जनम कुंडली तोर पास है ना, एक आध झन खोज देबे यार भाई, एक झन नहीं पटत हे मोर से, तो का बोलों? सुन सूर्या, मैं मजाक के मूड में बिल्कुल नहीं हूँ। सूर्या, जब तू छोटा था तब नवातरिया में जाकर गरी खेलकर मछली पकड़ता था और तू कोतरी, टेंगना, खोकसी पकड़कर अपनी रोजी रोटी चलाता था। और जब तू थोड़ा सा बड़ा हो गया तो खेतों में जाकर चोरिया का मछली चुराने लगा। उसके बाद तू सीका शेर को मारकर तू बन गया सीका सार का डॉन सूर्या। बोला जा, बोला जा। और ये जाधव, जिसको तू अपना मुंह बोला भाई मानता है, मैं जानता हूँ तुम दोनों के बीच में क्या झोलमझाल है। Oh no! बस, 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 बस। का फिरोज, मोला नहीं पता है का तोर बारे में? जब ते छोटे रहे तो भट्टी के दिन में जाके सीसी बीनत रहे, वहीं से तोर रोजी चोरी चलात रहे, लेकिन तोर कुछ खास फायदा नहीं हो पाइस। फिर ते ह जाके दूसरा दूसरा घर में पीतल अउ करसा के लोटा चालू करे चोराए बर, फिर भी तोला कुछ नहीं मिलिस। एक बार ते जा रहे बड़े डॉन के घर, अखंड मोहल्ला में नहीं गए रहे, और वो सोना के घाघरी लोटा चोरात रहे ओकर। लेकिन डॉन के नजर तोर नजर में पड़ गई रहिस हे, लेकिन ते भागे के कोशिश करे, वहीं पे तो ओकरे घाघरी लोटा ल उठाए, वहीं पे ठोक दिए ओला। ओकर धन संपत्ति में पूरा कब्जा कर ले और ते बन गए वहीं पे डॉन। और ये तोर दुरानी जो तोर खास आदमी बोलथे, मोला सब पता है, एकर बहन के साथ तोर सेटिंग है, तभे तोर साथ में रखे यार। ते ओकर बहनी के पीछे पीछे गोबर बीने के बहाना में जाथस, मोला पता है तुमन मन कितना गोबर बीनथे तेला। चुपचाप रहो ना भाई, दुर्रानी सुन लेगा। ये दुर्रानी। हाँ भाई। सुन सूर्या, मेरे से हाथ मिला ले, बहुत फायदा में रहेगा तेरे को। बीड़ी, दारू और सिगरेट, मुंह बोली चखना, और क्या चाहिए तेरे को? फिरोज, मैं कोई कुत्ता नो हों, जे मैं जूठा पतरी डालत हस मोर करा, तोर से हाथ मैं कभी नहीं मिलाओं। सूर्या, सुन सूर्या, मेरे से हाथ मिला ले, फिर तू दुर्रानी की बहन को भी छेड़ सकता है। सुन फिरोज, मेहमान बन के आया हस, एकर सेती तोर बहुत इज्जत करत हों, वरना कुला में डंडा दे के खेदथों मैं, समझ गया ना? सुन सूर्या, मारा जाएगा। चड्डी में नाड़ा डालने वाला मोछ से नहीं डाले, चल निकल। देख लूंगा। चल जा। मूत लागत हे रे, मूत लेथों त। भाई, फिरोज कुछ ना कुछ गड़बड़ कर। मोला पता है छोटे, लेकिन मैं निपट लूँ, ते चिंता मत कर। 1 मिनट। हेलो, का? फिरोज, चल छोटे। अच्छा, फिरोज ला मारे बर जात हे सूर्या, चलना चाहिए। Oh no! का हो गे रे? काय बर हफरत हस ते? भाई, एक ठो जरूरी बात बताना है मुझे। अबे सुस्ता ले, पूरा फिंग फांग गे पसीना में, सुस्ता ले फिर बात करबे। सुस्ता के समय नहीं, बहुत इमरजेंसी बात बताना है मोला। का बात है? सूर्या तो सूर्या, वो ए फिरोज के दुश्मन सूर्या। हाँ, पैसा कमाए के मौका आ गया अभी। कैसे? फिरोज ला मारे बर जात हे। चल। त ओमे हमर का फायदा है? अबे बात तो पूरा सुन। सूर्या फिरोज ला मार देथे। हाँ। त ओकर लाश ला उठा के पुलिस वाला हमन देबो। हाँ। Oh no! वो भोसड़ी के ला हमन मारे हन। दोनों धान ले पैसा ही रे भाई। पूरा पेपर में नाम घलो छपही। का बोलथे? चल साले ला, चल। चल। बे, त लंबू ला धर तो धर लेथन। Oh no! ये साले कम आदमी रहो तो ज्यादा पैसा मिलही। चल। चल भाड़ में जा साले। भाई, भाई, सूर्या के आइटम ला मैं हा उठा के ले आया। ते बोलस तो अपन कोठी में ले आथन, बहुत अच्छा भी नाचथे। ले आओ भोसड़ी वाली को। अरे रोगहा, धीरे से तो ढकेल। सुना है तू बहुत बढ़िया नाचती है, चल नाच के दिखा। 150 रुपया लूंगी। 150 क्या, 200 रुपया दूंगा, पहले नाच तो। स्टार्ट है। मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए। मुन्नी के गाल गुलाबी, नैन शराबी, चाल नवाबी रे। ले झंडू बाम हुई डार्लिंग तेरे लिए, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए। मुन्नी के गाल गुलाबी, नैन शराबी, चाल नवाबी रे। ले झंडू बाम। पागल हो गे साले मन। का हो गे? नाचे ल भिड़ गे, कोन टूरी सुधाए ते। अबे देख अंधेर कोन हे। अरे का माल हे भाई, मुन्नी के सिला का झम नाचत हे रे, देख ना रे, मोला घला नाचे मारे। अरे। नहीं तो पैसा कमाए बर आए हन इहाँ, माल देखे बर नहीं आए हन। चुपचाप रह। वैसे सही बोला था, का माल हे। का माल हे रे भाई। ओला देख के तो मोर घलो नाच निकल गे रे। भाई भाभी हे। ते जा तो रे, मोला फिरोज से कुछ बात करना हे। जात हँव तो रे रोगहा। सुन फिरोज, मोर आइटम ला नचाए बर तो नचा डाले, पर नचाए के मोला किराया देबे 200 रुपया। वो तो ठीक है सूर्या, दो का तेरे को 400 रुपया दूंगा, लेकिन मेरे से हाथ मिला ले। नहीं फिरोज, मैं कभी गद्दार मन से हाथ नहीं मिलाऊं। बातचीत होत हे बे। सुन सूर्या, अब भी तू मेरे से हाथ मिला ले, तेरे को मैं दारू, सिगरेट और अंडे में चखना। गलत आदमी से मैं हाथ नहीं मिलाता फिरोज। ओकर मन के बीच में बातचीत होथे कि काकर काकर करा कतना हिस्सा रही, ऐसे टाइप के होथे, टाइप के लागथे। अंडा वैसे कितना ठो मिलही मोला? एक अंडा। एक अंडा? कम से कम साले चार तो देतिस। नहीं फिरोज, फिर भी मैं हाथ नहीं मिला सकूं। का होथे बे भोसड़ी मन के, का करत हे? जा पूछ के आ जा। ए भाई, ते घला मोला मरवाए बर धरथस यार, बस पूछत तो हूँ यार। अरे भाई, मोला का पता, एक दूसरा के साथ बंदूक अंदूक दिखाई दिखा होथे ओमन। लागथे आज कोई ना कोई पक्का मरही साले मन। मरे भोसड़ी के मन। जल्दी मरिस के तो हमला फायदा हे रे। हाँ, लेकिन फिरोज मरना चाहिए। ए, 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 लुके रह, लुके रह, लुके रह। पूरा बात सुन ले सूर्या, मैं तेरे को अंडा दूंगा लेकिन वो बकरे का होगा। नहीं, नहीं फिरोज, वो बिल्कुल हाथ नहीं मिला सकूं मैं। तोर बकरा के अंडा के लालच में बिल्कुल नहीं आऊं मैं। तो फिर एक एक हाथ हो जाए सूर्या। चल ठीक है। पहले रूल सुन ले भोसड़ी का। अगर तू गिरा तो तेरा एक आदमी मारा जाएगा और मैं गिरा तो मेरा एक आदमी। चल तो रे, वो भोसड़ी वाले मन ला बताथन। ठीक है फिरोज, मंजूर है। एती देख रे भोसड़ी के। खवात हो एकर मतलब मार डालू। चल रे, नहीं करना एकर काम। कोई बात नहीं साले मन के। चल ठीक है फिरोज, अब ते अउ मैं बस बचे हन। चल हो जा फैसला, दो दो हाथ होके। तो चल ठीक है। चल आ जा मैदान में। चला सूर्या। भोसड़ी का सूर्या। अब का होथे भाई, अब का होथे रे? अब घमासान युद्ध होथे ओमन बे, भारी मारपीट होथे साले मन। लागथे आज तो फिरोज जइस नी बाँचे ने। मारे भोसड़ी के। जल्दी मारतिस नहीं यार, इतना समय लगाथे साले। भोसड़ी के फिरोज और ऐसी तैसी। सूर्या, तू अब भी मेरे से हाथ मिला सकता है। भोसड़ी के मरत हे फिर भी बाज नहीं आए, अभी भी हाथ मिला ल कहाथे। सबूत मिटा के रख देथों सूर्या। अबे बने से। भाई, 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 ये भाई। अबे रुक साले मादर जात। भाग मादर जात। Too many thoughts on my mind, I can't sleep at night, so I just keep writing. I don't need no help, I don't need opinions, so don't waste my time then. I just been living online, my city don't show me no love and that's fine. Fuck local radio stations, I got more plays than all of these rappers combined. I'm going, I'm going again, I've been going in, I'm fed up with so many things. I gotta just let it all out. I'm talking about the shit they've been talking about. Telling me I should do this, telling me I should do that. Telling me, telling me things about rap. Talking the truth and that stab in my back, they will knock me off track. No, no, too many things have been building, been hard to deal with. I just been drinking. Remember my moves in the past, I'm wondering.